कि वैज्ञानिक मन ला 5G connectivity अउ आर्टिफिशियल इंटेलिजेंस जइसन आवत समस्या ऊपर ध्यान देना चाही। ओमन किहीन कि नवीकरणीय ऊर्जा बर सस्ता अउ बढ़िया बैटरी के जरूरत हे। नई दिल्ली म वैज्ञानिक अउ औद्योगिक अनुसंधान परिषद, सीएसआईआर के बइठका के अगुवई करत ओमन ए बात किहीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन हे कि प्रदेश म सोशल इकोनॉमी इंडेक्स के पूरा जानकारी के बाद नवा नीति तियार करे जाही। अपन अमेरिका दउरा म ओमन मैसाचुसेट्स इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी अउ सोलन स्कूल ऑफ मैनेजमेंट के प्रोफेसर स्कॉट स्टर्न अउ सोशल प्रोग्रेस इम्पेरेटिव के सीईओ माइकल ग्रीन ले मिलिन। ए दौरान छत्तीसगढ़ के economy social index, social economy survey अउ सोशल ऑडिट के संगे संग कतकोन विषय ऊपर गोठबात करिन। कर्मचारी राज्य बीमा निगम, ईएसआईसी ह अइसन गर्भवती माईलोगिन मन बर, जेमन ला ईएसआईसी औषधालय ले प्रसव ले जुड़े सेवा नइ मिलत हे, उखर मन के प्रसूति खर्चा ला 5000 रुपया ले बढ़ा के 7500 रुपया कर दे गे हे। केंद्रीय श्रम अउ रोजगार मंत्रालय ह बछर 2020-21 के शैक्षणिक सत्र ले ईएसआईसी मेडिकल संस्था मन म आर्थिक रूप ले कमजोर वर्ग मन बर आरक्षण अउ प्रवेश लागू करे के मंजूरी घलो दे दे हे। केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड, सीबीएसई के 10वीं अउ 12वीं बोर्ड के परीक्षा आज ले शुरू होगे। 10वीं के परीक्षा 20 मार्च अउ 12वीं कक्षा के परीक्षा 30 मार्च तक चलही। 12 लाख ले जादा छात्र मन ह 12वीं के परीक्षा देवत हे, त उहें 18 लाख ले जादा छात्र मन ह 10वीं के परीक्षा देवत हे। प्रदेश के मुख्यमंत्री ह बोर्ड परीक्षा देवइया छात्र मन ल अपन शुभकामना दे हवय। छत्तीसगढ़ के प्रयाग के नाव ले प्रसिद्ध राजिम म ए बेरा माघी पुन्नी मेला चलत हे। मेला म राज्य के प्रमुख लोक कलाकार मन डहार ले छत्तीसगढ़ी सांस्कृतिक अउ लोक परंपरा ऊपर आधारित कार्यक्रम होवत हे। मेला म अब ले थोरिक देर बाद संत समागम शुरू होवइया हे। संत समागम म शामिल होय बर देश ले साधु संत मन ह राजिम पहुंचत हें। संत समागम 21 फरवरी महाशिवरात्रि तक चलही। पुलवामा आतंकी हमला म शहीद होय जवान मन ल देशभर म श्रद्धांजलि दे जात हे। बीजापुर जिला म सुरक्षा बल मन के जवान अउ लोगन मन ह कैंडल मार्च निकाल के शहीद जवान मन ल सुरता करिन। ये रैली ह जयस्तंभ चौक म जाके 2 मिनट के मौन राख के शहीद जवान मन ल श्रद्धांजलि दे गीस। ए मौका म सीआरपीएफ के डीआईजी दिव्यांग पटेल अउ कतकोन जननेता मन घलो श्रद्धांजलि दीन। उहें, बालोद जिला मुख्यालय म घलो आने-आने सामाजिक संगठन मन ह पुलवामा हमला म शहीद जवान मन के सुरता म मोमबत्ती जला के श्रद्धांजलि दीन। प्रदेश म लाख उत्पादन ल बढ़ावा दे बर बाजार मन के जानबा ले जात हे। वनवासी मन ल लघु वनोपज सकेले के बाद जादा ले जादा फायदा होवय, एखर बर लाख उत्पादन गांव के चिन्हारी करे जात हे। पहली पारी म लाख बाजार सर्वेक्षण 11 ले 13 फरवरी तक चलाए गे रिहिस। बाजार सर्वेक्षण के दूसर चरण म लाख उपजइया वाले गांव मन म लाख उत्पादन करइया किसान मन के बारे म जानबा ले जाही। राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन के तहत मुंगेली जिला म आज ले गैर संचारी रोग निदान अउ उपचार पखवाड़ा शुरू हो गे हे। पहली दिन ल हेल्थ एंड वेलनेस सेंटर शहरी प्राथमिक स्वास्थ्य केंद्र मुंगेली म स्वास्थ्य सियान दिवस के रूप म मनाए गिस। 29 फरवरी तक चलइया ए पखवाड़ा के दौरान लोगन मन ल गैर संचारी रोग मन के प्रति जागरूक करे के संगे संग एखर ले बचाव, निदान अउ स्वस्थ जीवन अनाव इलाज के बारे म जानबा दे जाही। पानी, जंगल अउ नदिया ल बचाए बर बलौदाबाजार जिला के असनीद गांव म काली बिहनिया मैराथन राखे गे हे। ए मैराथन के नाम महानदी ऊपर राखे गे हे। एमा प्रदेश के 3500 ले जादा प्रतिभागी मन ह अपन पंजीयन कराए हे। एमा प्रदेश के संगे संग 13 आने राज्य के धावक मन घलो भाग लिही। संगे संग सीआरपीएफ, बीएसएफ अउ छत्तीसगढ़ पुलिस बल के जवान मन घलो मैराथन म भाग लिही। सुनइया मन ल बता दन कि आकाशवाणी समाचार डहार ले काली बिहनिया 9 बज के 5 मिनट म जिले की चिट्ठी कार्यक्रम म जशपुर जिला के बारे म जानबा दे जाही। ए कार्यक्रम ल आकाशवाणी रायपुर ले प्रसारित करे जाही, जेला प्रदेश स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र मन ह एके संघरा रिले करही। अब थोरकुन समाचार सार म। दुरूग जिला के जामुन थाना क्षेत्र म छावनी चौक के तीर एक ठिन कार ह रद्दा के तीर म खड़े ट्रक ले टकरा गे। ए घटना म एक झिन अधिकारी के मउत होगे अउ चार झिन मनखे घायल होगे। अउ कोरिया जिला के मनेन्द्रगढ़ थाना म महिला पुलिस वॉलंटियर मन के बइठका होइस। बइठका म उखर मन डहार ले करे जात कामकाज के बारे म गोठबात करे गिस। अब एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।